नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डी सेशन व्लॉग्स में आप सबके स्वागत हे। संगवारी हो, आज मैं लेके हव आप मन बर आम के अचार के रेसिपी। अभी गर्मी के मौसम चलत हे संगवारी हो, साथ में बहुत सारा आम के भी सीजन हे। तो चलो फिर आम के अचार बिल्कुल छत्तीसगढ़िया तरीका से, देसी तरीका से आम के अचार बनाबो, जो चलही सालों साल, बिल्कुल भी खराब नहीं होय संगवारी हो। तो एकरा ले हव मैं ह आम हरे एहा, अब ये 10 किलो के करीब आम हे। तो सबसे पहले तो हम आमा ला काट लेथन, देखव ए तरीका से सरौता में। अउ आमा के आकार ला आप मन ह छोटे बड़े आप मन अपन हिसाब से रख सकथव। तो साथ में आम ला काटत हे संगवारी हो, साथे साथ में हमन एकर गोभी ला भी निकाल लेथन। देखव ए तरीका से गोभी ला निकाल लेना हे। एकर बाद में एकर टोकनी में रखत जात हव। अउ एकरा देखा संगवारी हो, काटे के बाद में यहाँ एक टोकनी होहे आम ह। अब एला मैं ह पानी में डाल दे हव धमेला में, बड़े से धमेला हे ओमे एक धमेला पानी डाले हव अउ अच्छा से आम ला हमला धो लेना हे। अच्छा से रगड़ के अच्छा से धो लेना हे आम ला। धोए के बाद में एला एकरा पर्रा में निकाल लेथव मैं ह। अब एकर बाद में एला हमला धूप में सुखा देना हे, 3-4 घंटा के धूप दिखाना हे। एकदम ज़्यादा नहीं सुखाना हे संगवारी हो, नहीं तो आमा के अचार ह सुखड़ी जैसे हो जाही। थोड़ा 3-4 घंटा ही हमला एला आम ला सुखाना हे। सुखाए के बाद में संगवारी हो, आमा ह देखव ए तरीका से दिखत हे। एकर पानी ह पूरा झर गे हे अउ पानी भी सुखा गे हे एकर। तो चलो फिर आगे का करना हे देख लेथन। तो रात के समय के वीडियो हरे संगवारी हो, एकरा मैं ह फिर से धमेला ले हव अउ धमेला में जो आमा ला हमन सुखा के रखे रही ना, ओला डाल दे हव। अउ डाले के बाद में एकर ऊपर में हमन डाल देथन नमक। नमक ला मैं अंदाजे ही डालत हव। अउ साथ में हमन ला डाल देना हे 2-3 चम्मच के करीब हल्दी पाउडर। अउ जो नमक अउ हल्दी पाउडर डाले ना, अच्छा से हमला ला आमा में मिला देना हे, मिक्स कर देना हे। तो देखव ए तरीका से हमला अच्छा से मिला लेना हे। तो देखव संगवारी हो, एला नमक अउ जो हल्दी पाउडर डाले ना, ओला अच्छा से मिला ले हव, मैं ह मिक्स कर ले हव। अउ करे के बाद में एला ढक के एला छोड़ देथन रात भर के लिए। तो रात भर बर एला छोड़ देथन संगवारी हो। तो देखव संगवारी हो, सुबह के वीडियो हरे, अउ देख सकथव रात भर में एहा पानी छोड़े के शुरू हो गे, देख सकथव आप मन ह। अभी ये मसाला मिक्स नहीं करे हव मैं ह, हल्दी अउ नमक बस डाले हव। तो चलो फिर मसाला हमन ह तैयार कर लेथन। तो एकर मैं गैस में चढ़ा दे हव कढ़ाई। कढ़ाई हमर गरम हो गे संगवारी हो, अउ साथ में एकरा आधा किलो ये सरसों दाना हरे काला वाले, तो एला बढ़िया से हमला भून लेना हे सरसों ला। तो देखव सरसों भी अच्छा से भुन गे हवय, तो एला अलग से बर्तन में निकाल लेथन। अब एकरा मैं ले हव मेथी दाना, ये 5 रुपये के करीब मेथी दाना हे संगवारी हो, एकदम ज़्यादा नहीं डालना हे, नहीं तो अचार ह कड़वा लगथे। तो एला भून लेबो। एकर बाद में एकरा में डाल दे हव कलौंजी के दाना, साथ में भून लेथन। अब एकर बाद में एकरा ले हव मैं ह सौंफ, सौंफ ला थोड़ा से ज़्यादा ले हव। अब ये तीनों चीज ला एक साथ हमन ह भून लेबो। अउ देखव ये सौंफ, ये तीनों चीज ये अच्छा से भून गे हवय। तो जो सरसों भी ला जो भून के रखे ना, वो भी ठंडा हो गे हे। तो चलो फिर एला पीस लेथन। तो मिक्सी के जार में मैं डाल देथव एला, थोड़ा थोड़ा करके हमन ह पीस लेबो। तो देखव मैं ह दरदरा पीस ले हव। अब एकर बाद में जो मेथी दाना हे, ओला भी पीस लेथन। तो देखव संगवारी हो, मेथी दाना हे, कलौंजी हे, ओला भी पीस ले हन। अब एकर बाद में ह एकरा थोड़ा से लहसुन भी छील के रखे रहे हव, ओला भी डाल देथव। अगर ज़्यादा लहसुन खाना पसंद करत हो संगवारी हो, तो अपन ज़्यादा मात्रा में लहसुन भी डाल सकथव। तो देखव, साथ में लहसुन भी पिसा गे हवे। अब एकर संगवारी हो, आधा लीटर सरसों के तेल हे, तो एकर फिर से मैं कढ़ाई गरम करे बर रख दे हव। अउ जब आधा लीटर सरसों के तेल हे ना, ओला पूरा एमे डाल देत हव। अब तेल ला हमला अच्छा से गरम कर लेना हे। अउ तेल गरम हो गए हवे, देख सकथव आप मन ह। एमे जीरा डाल दे हव तड़का में, अउ साथ में कलौंजी भी, काबर जीरा पीसे बर भुला गे रहे हव, तो अभी ये तड़का में डाल देत हव। अब एकर जो मसाला हमन पीस के रखे रहे ना, सरसों दाना, ओला भी डाल दे हव। वो जो लहसुन वगैरह है, जीरा वगैरह है, वो सब चीज़ पीसे रहे ना, ओला भी डाल देथन एमे। अउ अच्छा से एला मिला देबो। तो ये मसाला ला हमला अच्छा से मिक्स कर लेना है। अब गैस ला हमला कर देना है संगवारी हो बंद। अब एकर बाद में एकरा डालत हव मैं मिर्ची पाउडर। ये एक पाव के मिर्ची पाउडर है, लेकिन आधा ही यूज करत हव मैं, काबर के ज़्यादा चुच्चुर हो जाही, तीखा हो जाही, तो आधा पैकेट ला ही डालत हव। साथ में मैं एक चम्मच हल्दी पाउडर भी डाल देथव, काबर कि पहले से डलाए हल्दी पाउडर, और नमक भी थोड़ा से डाल देथव, काबर कि पहले से नमक और हल्दी मन डाल डारे हन, तो एमे कम ही मात्रा में मिलात हव। अब एकर बाद में सबो चीज़ ला हमला बढ़िया से मिला लेना है। और अच्छे से मिलाए के बाद में एला ठंडा कर लेना है। तो देखो संगवारी हो, मसाला ठंडा हो गए हे। अब एकर बाद जो मसाला कढ़ाई में बना के रखे ना, ओला ये आमा में मिला देबो। तो सबो मसाला ला एमे आमा में डाल दे हव। एकर बाद में एला अच्छा से हमला मिलाना है। देखव, ए तरीका से चम्मच के मदद से हमला अच्छा से मिला लेना है एला। बढ़िया से मिक्स कर लेना है। बहुत ही टेस्टी लगथे संगवारी हो। एक बार ये तरीके से आप मन हा आम के अचार धर के देखव, आप मन के अचार ह बिल्कुल भी खराब नहीं होही। तो देखो संगवारी हो, बढ़िया से मसाला में मिक्स हो गए हे आमा हा। अब एकर बाद में एला आप मन हा डब्बा में या बरनी में जेमे भी रखना होही, आप मन रख सकथव। तो एकर में डब्बा ला पहले से साफ करके रख ले हव। तो डब्बा में ये अचार ला डाल देबो। अब एला संगवारी हो, 2-4 दिन आप मन ला धूप भी दिखाना है थोड़ा थोड़ा करके। अउ जब ये आमा हा जैसे संगवारी हो थोड़ा से 2-4 दिन हो जाही ना, ओकर बाद में अगर अउ तेल डालना होही आप मन ला, तो अउ तेल डाल सकथव आप मन हा। तो देखा संगवारी हो, हमर अचार बनके बिल्कुल बनके तैयार हो गए हे। अगर आप मन ला वीडियो ह थोड़ा बहुत अच्छा लगिस होही संगवारी हो, तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करिहव। धन्यवाद संगवारी हो, वीडियो में आए हव, देखे हव ते।